अब वही बात वो कहता ना, वो छोरी का फेरा पे पाद लिकड़या था, अर वो बराती हंसण लाग गए। उन पंडित जी ने सोची, यो तो भाई मजाक बन गया, सारी उम्र हंसी करेंगे इसकी छोरी की। वो बोला, भाई हंसने की बात नहीं है, बड़ा अच्छा सोण होया है। जो कन्या के पहला बच्चा होगा वो पुत्र होगा, लड़का होगा। बोले, भाई बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अपने काम लाग गए, हंसना भूल गए। पंडित जी अपना मंत्र बोलण लाग गया अर थोड़ी बार में छोरी के फेर बादल सा उठ्या पेट में। अर वा फेर गरड़ गरड़ होई भीतर नै, पंडित जी के कांधा मुंह धर के न्यू बोली, ओ दादा। अक हाँ। बोले, एक सोण और कर दूं? बोले, बेटीचोद की पहलड़ी नै तो पां चाल लेण दे। वो एक टेशन पे भीड़ लाग रही टिकट लेण आळा की। अरे एक ने भीतर हाथ दे दिया, भीतर हाथ दे दिया तो भीतरला बोला, कित की टिकट चाहिए भाई? बोले, मन्ने? अक हाँ। अक मन्ने एक हरिद्वार की दे दे। न्यू कहते पाछे एक बाबा खड़ा था, एक ठोक्या चमका, हरामजादे, शुद्ध हरिद्वार बोले, कितनी पवित्र जगह है वो, श्री हरिद्वार नहीं कह सकता? वो उल्टा हट गया। फिर दूसरे ने हाथ दे दिया, वो भीतरला बोला, कित की टिकट चाहिए भाई? बोला, मन्ने? अक हाँ। बोला, मन्ने एक, उन्ने सोची श्री ना लाया था, इसलिए बाबा ने चिमटा मार्या। बोला, भाई मन्ने? अक हाँ। मन्ने एक श्री मुजफ्फरनगर की दे दे। न्यू कहते एक उसके ठोक्या, हरामजादे, श्री लगावे है, को पवित्र जगह है वो, शुद्ध मुजफ्फरनगर नहीं कह सकता? वो भी उल्टा हट गया। फिर एक तीसरा सादा मेरे जिसा खड़्या, हाथ दे दिया भीतर खिड़की में, पर दुविधा में पड़ गया। अक भाई श्री लाया जिब भी चिमटा मार्या अर श्री ना लाया जिब भी चिमटा मार्या। बोला, भाई कित की टिकट चाहिए? वो के करे, एक बै टिकट आळे कान्या लखावै और एक बै बाबा जी कान्या लखावै। फिर बोला, रे कित की टिकट चाहिए? काढ के हाथ अर सर खुजा के बोला, मन्ने तो भाई जड़े बाबा जी जाता उड़े की दे दे। बोला, भाईचारे की गेला चलना पड़ता है। एक भाई खाट घाल दे बगड़ में अर पड़ोसी आवै जब हवा बणावै। बीरबानी तै मार्या रुक्का, हे बोला गरम सी चा भेजिए। वा बोली, भेजी थी रे। बोला, आड़े ताईं सीळी होगी। फिर उस सुर में बोली भीतर तै, बोली, फिर तो न्यू कर भीतर आ जा, तेरे मुंह में छाण दूंगी। म्हारी गेला तो ये भाई बणगी भाई। वो दो बूढ़िया की ड्यूटी लाग रही थी। अब तू कोठड़े पर चला जा, लाइट आवे जब ट्यूबवेल चला दिए। वो बेचारे सांझ जाके बैठे, सारी रात बैठे रहे, लाइट ना पाई। अर जब तड़कला ओ दिन लिकड़ा, उसी बहू ने सोची, तू चा दिया बूढ़े की। वो बहू लेके चा, बूढ़े की गई ना। भगवान के ये करे, जैसे ही वो कोठड़ी में बड़ी, जब लाइट आ गई। ने बोला, देख, सांझ के बाट देखे थे, छोरी चोद की बाण के गड्डी है। इब उन्ने तो न्यू सोची, बहू नै अक मन्ने के सी। वा छां में वा डोली चा की बगा अर उल्टी लिकड़ गई। भगवान के ये कहने हुए, उल्टी लिकड़ते फिर लाइट भाज गई। फिर वो दूसरा कहे, रे साले, या तो छोरी चोद की पाछे तै खराब बनाई। और बढ़ जाती है, तो लाइट के भाई खराब पाछे तै चल। सोची भाई, या म्हैंस मरेगी, जहाज गढ़ के मेले में ले गया। उड़े एक खाती का हांडे, टाल में बळद ले रहा, न्यू खागड़ के सा, पर उसमें मोटी कमी, वो जोड़ते बठ। दोनों टाल में हांडे, अक दा बैठ जा, क्यों दोनों के भीतरले में चोर। सांझ सी गए, वो दोनों टकरा गए, फैसला हो गया, खाती के ने 200 रुपये बळद दे दिया और म्हैंस ले ली। इब राह दोनों का एक, म्हारे गाम आळे ने भी डिग्गल ताणा पड़े। राह में तासां खेलने दे, उनने देख लिया, ओहो, खाती के ने तो चेप दिया, यो बळद किसा का भाई? और पत्ता गेर के ने बोला, रे ओ खाती के आला बैरी रे। सुरते ने सोची, तन्ने कहे हैं। गाड़ी खड़ी थी पंजारे के बांध के ने बोला, बा गवांडियो, बात बता दो। बोला, बात कुछ कोई ना। बोला, ना भाई, सीम कै सीम लागे, मैं भी थारा गवांडी हूँ, साची बात बता दे, तेरा ही जिक्र चाल रहा है। न्यू बोल्या, यो बळद सै म्हारे गाम के खाती के का, अर जोड़ते बैठे है यो ते, तो इसी ए सामणू बोवेगा। न्यू बोल्या, तो भाई खाती के ने भी कह दियो, आगला भी इसे गूठे मोड़ के काटेगा। अब फिर धानक बेसक है, धानक आला काम नहीं करता, काम सारे बामण आले करे है। इसकी भी पार ना पड़ी। मटोर मेरे प्रोग्राम दिन में अर रात ने भागवत हो। अर उड़े बाबा, बाबा कितका सौदे का, 300 बीघे धरती की इसी तीसी करके बाबा बन रहा। ट्रैक्टर रेल आगे खड़ा कर दिया था। म्हारे गाम का वो भाणजा। इन्हें देख्या कोई 500 चढ़ावे, कोई 1100, कोई 200। उन्हें सोची, रमेश कलावड़िया धोरे, टुंडे धोरे, साले धोरे के काटेगा, भतेरे साल हो लिए, रुपये तो मोटे ले रहे हैं। उनका चेला बन गया। अल्फी पहर ली, मेरे ख्याल में वा जब के रात रात ने रही पहरी को दिन। अर फेर यो गया भागवत में, उड़े निरे बामण। अरे बोल्या, तू कौन है? बोल्या, मैं भी बामण हूँ। उन्हें सोची, भाई काले भी बामण हो हैं। बोल्या, कौन सा बामण? बोल्या, धणकवा बामण है। बोल्या, भाई बामण जच्चा तो कोन्या। बोल्या, मन्ने रेवड़ी की सूं, बामण सूं। एक जने ऊपर आ दिया, इब कान में टांग्या रे, जब जंगल पाणी होण जा, सात पीढ़ी जनेऊ किसे ने देख्या ही ना था, 24 घंटे कान में टांगे रहे। अर इनके गाम की एक छोरी, उन्हें देख्या कि यो तो म्हारे गाम का नाटू सै, नाटू भी कहा रहे इसने गाम में। अक नफे दानक सै यो दाड़े बामण बन रह्या। तड़के यो उन बामणा के लोटा पाणी का लेके जंगल पाणी होण जा रही, उन तै वा गोबर गेरण आगी। आगे खड़ी होगी, रे सुणिए। अक हाँ। तो बोल्या, टालगा नहीं नफे दानक? बोल्या, तू किसकी है? बोल्या, मैं भी अटाल की हूँ। बोल्या, किसकी? जैमल छीपी की। बोल्या, तन्ने भी बहुत दूर ठिकाणा टोया, के बात होगी? अरे तन्ने शर्म नहीं आई, तू म्हारे गाम का धानक अर आड़े बामण बन रह्या। बोल्या, पाटण ने क्यों हो रही है? तू म्हारे गाम की छोरी नहीं सै? बोल्या, सूं। और फिर बोल्या, तू आड़े आके बहू बन रही, तो तन्ने शर्म नहीं आई? सोमबीर म्हारे हेरसे का मित्र है, ओ सरपंच बन गया, इलेक्शन में खड़ा हुआ। जब ये खट्टर साहब ने कई साल डगाए थे इलेक्शन, 5-4 लाख की प्या दे और फिर खट्टर तारीख ना के डगा दे। अरे मखा पंडित जी के होया? बोल्या, जीत मारेगा यो खट्टर। बोल्या, भाई जाट पी गे 5-7 लाख की, ते फिर बामण आए। दादा, बरादरी बिना ना बण्या करता कोई काम। हमने प्या 5-7 लाख की, रमेश वे पी गे। सांझ का आमलेट बनवाऊं जिब न्यू कहैं प्याज मत गेरिए, हम बामण हां। 10-12 लाख का तले दे दिया, फेर खट्टर तारीख ना आगे डगा दे। अक भाई जीत मारेगा, रिश्तेदारियां में तै भी पैसे ले आए कि भाई किल्ले टकेंगे। फिर ये न फिर छोटी बरादरी आले आए, दादा ये जाट बामण साले किसे के होए हैं, पीपियां ने तो भरांगे ना हम, नान्ही जात इतनी हो सै, ऊंच थोड़ी ही लागे है, गाड़ी भरो। जब एक गाड़ी लाण लिकड़्या करे। बोल्या भाई 5-7 की वो मैं 20 लाख तले दे दिया, खट्टर फेर तारीख ना आगे डगा दे। अक भाई जीत मारेगा, मैं तो तू सरपंच भी बन गया और सरपंचा का भी प्रधान बन गया। न्यू बोल्या, अरे और बुरा काम हो गया माँ के। बोल्या, सरकार ने ये घर घर लैट्रिन बनवा दी और ये नफेर की रहगी वो 200-250 दरखास्त, वो बीडीओ एसडीओ का हैंड लिया, वो काटता है ना, कई महीने हो लिए, और वो झाड़ू लेकर रोज मेरे बारणे आगे बैठ जाए किसानी। माँ तेरे खिलाफ नारे लावैं हैं। बोल्या, नारे भी ना लावती माँ, और के कहैं हैं? बोल्या, न्यू कहैं, यार दादा म्हारी लैट्रिन खा गया, दादा म्हारी लैट्रिन खा गया। बोल्या, बरवाड़ा धोरै ब्याणा खेड़ा गाम है, सुण्या होगा ब्याणा खेड़ा, जींद बरवाड़ा रोड पर है ब्याणा खेड़ा। कई साल पहले आया था सरदार जी कैंपेन लेके, पिछली साल फेर सूत बैठ गया, कैंपेन लेके आ गया, गाम का नाम भूल गया, ब्याणा खेड़ा चित्त तै उतर गया। ताऊ तै टकराया, बोल्या, "ताऊ जी," बोल्या, "आसी यहाँ कोई ग्याबण खेड़ा होया करता।" बोल्या, "के कहै?" कि "आसी यहाँ कोई ग्याबण खेड़ा होया करता।" बोल्या, "भाई, ग्याबण खेड़ा तो कोई रहा, ब्याणा खेड़ा तो है।" बोल्या, "आसी कई साल पहले आए थे, अब ब्याह गया होगा।" बोल्या,